gojobla khaya Douglas এটা মন কোন কোন খাও গাছ ini kita pernah kali kita mau kita tadi reduksi ya reduksi kita lagi बोलता बोलो ना खाए वाला तो बात बात आ वाला यार लेकिन सांगड़ा में हम खा वाले बोली पुरबा है बोली पुरबा हम खाए बस नहीं अद्भुत खाओ मायरे ए अद्भुत थोड़ा इटा बोले आइसक्रीम बर्फी इटा बोले खेड़ा ना खाए वाला है गजब ना और केबी भी सब केने बोले हम बाबा मामा ने देखी किंदी ना खाए वाला है गजब ना खाए बा खायला कोणता आईसी तर दुखी पसने की जोर बोलायची आज देखी ना खाय पाहिजे इटा खाय जाय आईस्क्रीम नय चिप्स कोण कोण खायला चिप्स आलू आलू चिप्स कोण कोण खायला आईदा आज आलू चिप्स खायला पण ना खाय बरं काय आईदा मी तर ना खाय खायला बोले आज जोर হইছে বুঝলা পেট তো কত পেট মোর ঠান্ডা আইসক্রিম এটা মন তোমরা খাইবা হ্যাঁ আরে আইসক্রিম কোন খাওয়া আইসক্রিম খাওয়া হলে তোমার দোস্ত লেকি কোন খাবে আরে মিঠা হলে কি তোমার দোস্ত খিদা আছে যেমন মিঠা না খাইবা তো কা আচ্ছা আইসক্রিম না খায় দেখো তো আইসক্রিম খাই তো ये इलाज है ए दीदी हां এটা আছে না খায় এটা ফের সিটা আছে না খায় করে কিমিলা খায় করে গজব দিনকে গজব দিন পরে কিমিলা খায় বা সবদিন না খায় বলে দেখো সবগুলো দুবার ফিল করে পাপা পাপা এটা কোন খালা পপকর্ন জোদরা নাই কোন খালা মুই জোদরা নাই কোন খালা মুই জোদরা আছে জোদরা আছে সিজি খায়লা কোন পকেট পান্ডার লাইভ না খায় পারে তো খায় এটা বলে খায় এটা বলে সাগা खाई बोतल खाई के खाई से छोटा जाए फेर दुती गला आइटा अच्छे ना खाए बच्चा मने इटा मने